कथा हम वा मन खुशी करा ढाकू चली आस मो शाली कोकिल वा गोटाए आनंदर समुद्र आपण जदि थरे स्नान करेंगे वा तमें आनंद तम बापा भी आनंद तम माँ भी आनंद तम खुड़ी भी आनंद टिंको माबरू अब ढाक तो चले ठको कंदर पर थोड़ा ठो माउ सहयोग करी परनु टिंको अब शीघ्र ढाक तो चले ठको आगे आगे टाकू दी संगे संगे वा कोकी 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 ए आसो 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 मोर शाली रतनाल आसो आसो खोली दे प्रेम सिंधुक खोली दे प्रेम सिंधुक कर जतनाल आसो आसो आली काकुड़ी खाइबू तले कंटी आली काकुड़ी खाइबू तले पड़ी छरी जीवत दुख छरी जीवत दुख कहे सुमानालो आछो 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 नालो पुछु नालो पुछु नालो डाया डाया कि चालिलो दर छते इंदी पद्म फुटु दियो भाईना हाल तमे केते बेले आसिलनी ओए कोकी भाईना मुग खाली काईजी भाईना बुझिल तो तते ठाड़ी तो स्वामी द्वार देश रहउची भाईना ओए कथा मु किंतु सही पारिलो वा तनु तते खाबो खाइला बडी वा गोडाय गरा घर नै आसी जाऊ हाल देख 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 जा धर बगा धर तम परिचय रघुराम पांडे मनीष देह धरी जन्म नहीं थिबा गोटे स्वतंत्र भगवान मनीष मारिबा मो पेशा दर्शन करिबा मो निशा सेते पई समस्त कोंथे मो खटी खटी कटापा अरे अशोक खेल तुमको मो अपेक्षा करी तुम्हें हेब मोर शयन शयन आशा गो प्रिय आशा गो पसी जाओ मो कोले आशा गो देखिली तो परी सुंदरी डोले आशा गो ये आशा गो बसी जाओ मो कोले आशा गीत गाउଥାଏ କାକର ସୁତ ଆସ
सागो अरे आसो को खेलो अरे आसो कहूची अरे आसो ना टिंको सत कहे नारी काखी अबे सत कहे नारी काखी तू स्पर्श कला मात्रे मो छातीर गोटे भूमिकंप सृष्टि होउची इच्छा हेउची मां कहिता पाट धरिबा पाट माबुदु वा सब जदि हेबे माउसी आमे अंड्री बुआ को रागण एकादश ठीक आ सब जदि हेबे अपा भौनी आमे मर्द बको रागण खुदरी कुनी आ टिंको वा निशाटा आपन को जोरिया हे जाजी बोधे वा तू घर भीतर चालंतु वा वस्त्र खोली खाली खटपुरे गोडा दरिया हेबे नाई टिंको नाई नारी टाकू छुईबा मात्र खे मो मुंडर निशा खसी जाछि আজি চলে যাউছি নারী দিন আসিব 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 অতিথি হই আসিবে তোহর নিকটে কারণ ও রঘুরাম পাণ্ডে মনীষ দেহ ধরি জন্ম নেইথিবা গোটে স্বতন্ত্র ভগবান মনীষ মারিবা পেশা ধর্ষণ করিবা মনীষা ସେଥିପାଇଁ ସମସ୍ତେ କୁହନ୍ତୁ ମୁଁ କାଟି କାଟି କାଟାପା तो बंध भूसुड़ी जाजी ना कौन लो भाई ना या फाकुरा डला कहीं गेला भाई ना फल मु केमिति जानिबि ओ आ के जानी हो जे तू जानी उनु भाई ना हां सिए त गलेनी हां तमे आसुना आज रातिटा बंधु होई ओ बंधु हेबी बोली आई किलो सतरे आ कम बिछरे भाई ना हां ए छातीर ताती को ना हाँ। आ जम्मा सही हो काई के गंडा कर जु कथा ला भाई ना हां को सतर ना हाँ। तमे आज बहुत सुंदर ओ देखा धर पका रे सतरे ओ आहा की सुंदर तमे दिसुचा दिसुचा हाँ। दिसुचा सतर ना कौन है? चंपा फूल परी बसी जाउचा आहा की सुंदर तमे दिसुचा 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 चंपा फूल परी बसी जाउचा तुम्हें पर मोर मुटु मान जारा तुम कथा भाभी हुए प्रेम तुम्हें पर मोर मुटु मान जारा तुम कथा भाभी हुए प्रेम सारा छाती मन धक्का धक्का होची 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 चंपा फूल परी बसी जाउची
ତମେ ମୋ ପଛେ ପଛେ ଆସ ମୁଁ ସେଜ ସଜାଡ଼ି ହଁ ରଖୁଛି ହଁ ଯା ଆସୁଛି ହଁ ଧରି ଧରି ପକା ଧରି ପକା ଧରି ପକେଇଲି ଧରି ପକା ଧରି ପକା ଧରି ପକା ଧରି ପକା ଧରି ପକା ଧରି ପକା ସେ ପଲାଣି କୋଟାକୁ ଧରିଲେ ଆଉ ଦାନ୍ତ ଦେଖାନା ର ମୋର ଅଛି କଥାବାର୍ତ୍ତା ମୁଁ କାଟବାରେ ବେଟିଙ୍କ ତୋଢି ଲାଗି ତୋରି ରକ୍ତ ଶୋଷୁଛି ହେଲେ ତୁ ଛଳାଟି ଜାଣିପାରୁନୁ ଭୁଲ ତୋରି ନୁହଁରେ ଛଳାଟା ଗାଲୁଆଟା ଆଉ ସଦାବେଳେ ମଝିରେ କାହିଁକି ଗେଣ୍ଡା କରୁଛୁ ରେ ମାରି ଗାଲ ଫଟେଇଦେବି କାଟବାରେ ବେଟିଙ୍କ ତୋଢି ଲାଗି ତୋରି ରକ୍ତ ଶୋଷୁଛି ଆରେ ଦିନୁଷଟା କ'ଣ କହୁନା ଘୋଡ଼ା ଡିମ୍ବୁଟା ଆମ୍ବିଲଟ କରି ଖାଇବୁ କି ପାଣ୍ଡୁ ବାବୁ ବିଷୟରେ ମୁଁ କଥା ହେଲା ବେଳକୁ କହୁଛି ଜିନିଷଟା କ'ଣ ଯାଉନି ତାର ଦେଖିବୁ ଲୁଙ୍ଗି ଉଠେଇକିରି ହଁ ଦେଖିଲା ଠୁ ଜାଣିବୁ କି ଲାଗିବ ଛାଟିଙ୍କ ତୋଢି ଲାଗି ତୋରି ରକ୍ତ ଶୋଷୁଛି ହେଲେ ତୁ ଛାଟି ଜାଣିପାରୁନୁ ଭୁଲ ତୋରି ନୁହଁରେ ରେ ଭୁଲ ତ ବୋପା ସୋମଦତ୍ତର ଆଉ ତାରି ଭଉଣୀ ହଉଛି କୋକିଳ ମାନେ ତୋରି ପିଇସି ନାନି ଭାଇ ୟାକୁ ମୁଁ ଶାଳିଲେ ଘା ପକେଇ ଧରି ପକା ଧରି ପକା ଛଡ଼ା ଶାଳିଟା ତ ପୋଲାଣି ମୋ ପାଟିଟା ଭେଷଟା ଗାଳି କରିବ ନା ଆଉ କଣ ନା ନା ଯିବା ଛଡ଼ା ତୋରି ପିଇସି ନାନିକି ପ୍ରେମ କରିବାକୁ କହିଦେବି ରେ କାହିଁ ଘଣ୍ଟିଟା ମାଡ଼ୁଛୁ ଆସୁଛି ପରେ କହିବି